मुख्यमंत्री भूपेश बघेल और कांग्रेस के राष्ट्रीय महासचिव प्रियंका गांधी के संयुक्त अगुवाई म आज कांकेर म करीबन 866 करोड़ रुपए के 518 विकास कार्य के भूमि पूजन अउ लोकार्पण करे गिस। एमा कांकेर जिला के अलग-अलग क्षेत्र, जेमा अंतागढ़, भानुप्रतापपुर, पखांजूर समेत कतकोन गंवई गांव के क्षेत्र शामिल हे। इहां सड़क, पुल, पुलिया, सामुदायिक भवन, शाला भवन, पंचायत भवन जैसे अलग-अलग तरह के निर्माण कार्य शामिल हे। ए मौका म पंचायती राज महासम्मेलन के भी आयोजन करे गिस। कार्यक्रम ला संबोधित करत प्रियंका गांधी ह किहिन कि छत्तीसगढ़ म कांग्रेस के सरकार ह पाछू 5 बछर म विकास के जतका कार्य करे हे, ओ पाछू 15 साल म भाजपा के कार्यकाल म नइ होए रिहिस हे। इही पाय के जनता के मन में कांग्रेस के सरकार ल एक घांव फेर जिताए के संकल्प साफ दिखाई देवत हे। दूसर कोति मुख्यमंत्री भूपेश बघेल ह किहिन कि आदिवासी क्षेत्र के विकास बर पाछू 5 बछर म सरकार ह पर्याप्त धनराशि खर्चा करे हे। एमा बस्तर, कांकेर, दंतेवाड़ा, सुकमा, बीजापुर, नारायणपुर जैसन जिला में विकास कार्य के योजना शामिल हे। उनकर कहना रिहिस कि आदिवासी मन के आमदनी बढ़ाए बर अभी 63 प्रकार के वनोपज के खरीदी समर्थन मूल्य म करे जात हे। ए कार्यक्रम म प्रदेश कांग्रेस के दूसर बड़े नेता मन घलो मौजूद रहिन, संगे संग राज्य सरकार के मंत्री, विधायक मन घलो शामिल होइन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।